पूजन विधि केर बरसी सामान्य काल के 27वां एतवार, अक्टूबर महीना के 2 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 17 वचन संख्या 5 से 10। प्रेरित मान यीशु के कहलाएं, हमार विश्वास के बढ़ाई देऊ। प्रभु जवाब दिलाएं, अगर तोहर विश्वास राई मंजी के बराबर हो तक और तोहरे ई तूत गाछ के कहता उखेर के समुद्र में रोपाई हो तो वो तोहर बात मान तक। अगर तोहर धंगार हार जोइत के चाहे भेड़ चराई के खेत ले घुरेल तो तोहर में से कौन हार ईसना है जेऊ के कही आओ जल्दी खायक लगिन बाइट, का वो उकर से ये नहीं कही मोर लगिन हेर मोर ना जोई खाई उठा तक तो डाड़ा सकताई के मोर देखभाल करते रह और उकर पाचे तो हो खाबे पीबे। का मालिक के वो धंगार के ये लगिन धन्यवाद देवे चाहिए कि ओकर हुकुम माइन है। तोहरे हो वहे तोहर हो वहे दासा है के सो बे हुकुम मान के पूरा करल पाचे तोहरे के कहे चाहिए हमरे नालायक धंगार भई है कि हमरे खाली अपन काम पूरा कई रही। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे मन के अपन कमजोर विश्वास के बढ़ती और गहराई लगिन सब खान ईश्वर टिन विनती करे चाहिए, कारण कि सब खान हमारे विश्वास के विरुद्ध में परीक्षा होते रहे, फिर विश्वास के समर्पित सेवा करे द्वारा काम में लगाए चाहिए। छोटका आकार में कहबो हले गाढ़ विश्वास समर्पित सेवा करे प्रेरणा देवेल, मजबूत विश्वास समर्पित ढंग से सेवा करे लगिन ताकत देवेल। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मां, आज के सुसमाचार पाठ में यीशु सिखाएं कि हमारे धर्म विश्वास कोनो मामूली चीज ना लगे, उकर में सबसे बड़का शक्ति है। एक गाढ़ विश्वासी आदमी लगिन उकर विश्वास के चलते असंभव के बात और असंभव के काम हो संभव होए पारेल। यीशु कहें कि अगर तोहर विश्वास राई मंजी के बराबर हो होता और तोहरे ये तूत गाछ के कहता उखेर के समुद्र में रोपाई हो तो वो तोहर बात मानता। अध्याय 17 वचन संख्या 4। इकर मतलब ये ना लगे कि हमारे विश्वास राई के मंजी चाहे सरसों के मंजी लेके बहुत छोट चाहे कमती होवे चाहिए, नहीं, ओकर उल्टा बुझे चाहिए। कारण कि यीशु के समाज में और हमारे समाज में हो कोनो बाढ़ चीज के एकदम चोट आहे कहिला, जैसा कि बहुत तो मोटा तगड़ा आदमी आवा थे वाले देखा चिमटी आवा थे हमरे मजाक में कहिल, माने उल्टा। सेकर से यीशु यहाँ विश्वास के मात्रा के बारे नहीं मगर विश्वास के गहराई और मजबूती के बारे कहें। दूसरा बात, यीशु विश्वास के गाछ के मंजी संगे तुलना कर लाए, कारण कि गाछ के मंजी के जमीन में बुन देले उगो ओखरेल बढ़ेल फूलेल और फलेल। वह नियर हमार धर्म विश्वास हो बढ़े और फरेक चाहिए, चोट से बाण बने चाहिए, कमती से बगरा होए चाहिए, ऊपरे ऊपरे नहीं गहरा होए चाहिए। और जे नियर गाछ के जेर जमीन भीतरे एकदम गड़ा जाए और गाछ के मजबूत बनाए, ओहे नियर मजबूत विश्वास के शक्ति से सख्त से जेर धरल पाप दोष खराब आदत और समस्या हो उखराई होवेल। यीशु के समय में तूत गाछ के जेर बहुत मजबूत रहे और वो गाछे उखड़ाए तनी कठिन लगत रहे, सेकर से तूत गाछ के जेर संगे यीशु तुलना कर लाई। जे जे काम आदमी हिसाब से अपन छोट बुद्धि से अपन कमती ताकत से कार्य असंभव लगेल वो हो विश्वास के बल से कराई होवेल। इकर से जनायल कि हमार धर्म विश्वास में सबसे बड़ ताकत है। कईनो बेर हमार जीवन के अनेक अनेक गड़बड़ी मान समस्या मान अशांति के कोनो समाधान नाखे लेके लागेल, चाहे समाधान करे असंभव लेके लागेल, मगर ये पुख्ता विश्वासी आदमी अपन विश्वास के सहारा से कठिन समस्या के माना बुझा चाहे समाधान करे पड़ेल, और समाधान नहीं होई होले बड़का बड़का समस्या और चिंता के चलते जे डर भाई और बेचैन मन में उठेल उके संभ्राय पड़ेल। हमरे देखिल कि जे मन ईश्वर ऊपर पुख्ता विश्वास चाहे दिल के गहराई से विश्वास करें, से मन कठिन से कठिन दुख के सहायक कठिन से कठिन काम करे और परिवार में कठिन से कठिन आदमी संगे जीवन बिताए पारें। तेज विश्वास हमरे के धीरज, सहनशीलता, पक्का मतलब बंधे और धीरज धैर्य के बेर बेर चेष्टा करे और आसरा के नी छोड़े के गुण देवेल। गढ़ विश्वास के इतना शक्तियां है कि उकर बल से हमरे बहुत सकत से जेर धराल पाप और खराब आदत मान के जेर मान के हो उखराई के फेंके पारिल। जेल के तूत गाछ के जेर एकदम सख्त रहे, वो सख्त जेर हो उखराई होई। अगर रौरई के विश्वास नहीं करिल होले वो भाई बहन मान के पूछू जे मन भयानक मतवालापन से चाहे दूसरा कोनो जकड़ाल जेर धराल खराब काम और अपराध से बेगार कोनो दूसरा कोनो दवा बिरो नहीं कह के माने बेगार दूसरा कोनो दवा बिरो छुटकारा पा है, माने क्यों मान भयानक मतवालापन चाहे दूसरा खराब आदत के जकड़ से बेगार दूसरा कोनो दवा बिरो छुटकारा पा है। वो मान सुपट कहें कि वो मान खराब आदत के छोड़े लगे बेर बेर क्रिया कसम खाई के पक्का मतलब बांधलाई होले हो उके अपन शक्ति से चाहे अपन पुख्ता मतलब से छोड़े नहीं पारत रहा। माने पक्का मतलब तो दरकार है मगर पक्का मतलब से एकला छोड़े नहीं पारत रहा। कितना मान दबाव त्याग तपस्या और बेर बेर पाप स्वीकार कर ले हो छोड़े नहीं पारत रहा। मगर खराब आदत से छुटकारा पावे लगे जब से अपन शक्ति और मतलब ऊपरे एक कोट विश्वास नहीं करके ईश्वर के महाशक्ति ऊपरे विश्वास करे लगलाए और उके अपन जीवन के समर्पण कर लाए और उके अपन जीवन के चलाए दिलाए, तब खराब चाल से मुक्ति पावे पर लाए। आगे वो मन अपन जीवन के ईश्वर के नहीं मगर वो खराब आदत के समर्पण कर रहा है। वो मन धर्म काम के धर्म कर्म के दस्तूर और रूटीन पूरा करे लेके करत रहे, मगर महाप्रभु वो मन के नहीं चलत रहे। उल्टा दूसरा गोटे प्रभु माने खराब आदत के खराब शक्ति वो मन के चलात रहे। जब से वो मन खराब आदत के विषैला शक्ति के सामने हार मान लाई, कारण के कितना क्रिया कसम खाले हो उके छोड़े नहीं पर लाई और महाप्रभु के सामने अपने के समर्पण करके उके अपन जीवन के चलाए अनुमति दिलाई, तब छोड़े पर लाए, तब मुक्ति पालाए। यह के ये सो आइज के सुसमाचार में नमूना के भाषा में कहें कि पुख्ता विश्वास के बल से गाछ उखिर के समुद्र में रोपाई होवे पारेल। और गोटे जगह में संत मत्ती और मार्कुस के लिखल सुसमाचार में प्रभु यीशु कहें कि विश्वास के बल से हमरे पहाड़ के हों एक जगह से दूसरा जगह हटाए परिल। मत्ती 17:20, मरकुस 11:23। इकर माने अक्सर अक्सर इके नहीं बुझे चाहिए। अगर हमार विश्वास पुख्ता है होले विश्वास के बल से गाछ लेके जेर धराल खराब आदत चाहे एकदम जकड़ाल पाप करे अभ्यास हो उखराई होवे, चाहे पहाड़ लेके कठिन से कठिन समस्या हो जैके समाधान नहीं कराई होवी सोचिल वो हो समाधान होवे पारे। रावरे के विश्वास लागेल की चाहे भयानक चिंता और बेचैन के दबाव बेरा विश्वास के बल से शांति के कितना जन अनुभव करे पारें कैसन होए पारे। रावरे के विश्वास लागेल की तानिक सोचू रावरे के जीवन में कभी ऐसा होइए कि माने रावरे आगे सोचत रही मैं अमका कठिन काम के कहियो करे नहीं पारबो, अमका खराब आदत के कहियो छोड़े नहीं पारबो, अमका आदमी संगे कहियो नहीं गोठियाबो, ओके कहियो माफ नहीं देबो। मगर एक उपवास विनती में भाग लीच के विश्वास के बढ़ाई के विश्वास के गहरा और मजबूत कर के बेर बेर विनती प्रार्थना कर के धीरे धीरे वो काम के करेक पर ली जेके कहियो नहीं करबो कही रही। अगर पैरी होले पुख्ता विश्वास के साबुत यहे है। राउरे लगिन सख्त जेर धराल गाछों उखराई होला, यानी नी करे के काम हो कराई होला सिर्फ विश्वास के ताकत से, विश्वास के बल से। कितना कितना रोगी मन चंगा हुए, कितना शादियल जोड़ा मन छुटा छुटी होए विचार कर के पाछे उसा नी होई के एक साथ रहे लगिन फैसला करें। कितना जन धर्म समाज छोड़े के ऊपर रहाएं से मन घुई रहे, कितना जन जिए के आसरा छोड़ के आत्महत्या सुइसाइड करे के विचार के छोड़ देवें। ये सब बदलाव अनेक जन लगिन उपवास बिनती और पछतावा कराल पाछे होवेल। यह है कि विश्वास के ताकत। जब भी हमार धर्म विश्वास ईश्वर के मुफ्त वरदान है के होले हो ओके बढ़ाए और तेज बनाए लगिन सब खान प्रभु ठीन अर्जी बिनती करे चाहिए। जे लेके आज के सुसमाचार पाठ में चेला मन यीशु से अर्जी कर लाए से कर से चेला मन या हमरे के हो बेर बेर कहे के अभ्यास धरे चाहिए। हे प्रभु हमर विश्वास के बढ़ाई देव, हे प्रभु हमार विश्वास के बढ़ाई देव। अध्याय 17 वचन संख्या 5। ये लगिन कि हमार विश्वास के विरुद्ध सब खान परीक्षा होते रहे, सब खान बेमार सेमार मारण हेजान दुख विपय और अशांति बेरा ईश्वर के उपस्थिति और महाशक्ति ऊपरे संदेह करे और विश्वास के ढील देवे के परीक्षा गोटे के धोखा लेके बहते रहे, धोखा लेके बहते रहे। से कर से सब कन विनती करे चाहिए, विनती करते रहे चाहिए कि ईश्वर हमार विश्वास के ऐसा मजबूत करो जकर से सख्त जेर धराल खराब आदत और पाप हो उखराई होई, पहाड़ हो हट जाई, नी साहेब बात हो सहाय होई, नी करे के काम हो कराई होई, बेचैन शांत होई। आज के सुसमाचार पाठ के दूसरा भाग में यीशु ये कर्मठ और बेस हुकुम मनाया धंगार के नमूना तेज और पुख्ता विश्वास के दूसरा पुख्ता विश्वास के और गोटे गुण है के बताएं। हमार स्वर्गीय गोम के देवाल सब काम भार मान के हमार जीवन के आखिरी घड़ी तक ईमानदारी से करते रहे चाहिए। से क्रिस्तिया सेवा में रिटायर होवे नाखे जेन या नौकरी चाकरी में आदमी मान रिटायर होवे। हमार बीच में क्यों अपन जीवन के अंत तक कहे नहीं पराब कि हमार स्वर्गीय गोम के देवाल सब कर्तव्य काम मान के मोय पूरा कैल चुको और ज्यादा कोनो काम करे के नाखे। वो सन बात ना लगे। जीवन के आखिरी घड़ी तक हमार स्वर्गीय गोम के सेवा में और हमार पड़ोसी मन के सेवा में लगले रहे चाहिए। यीशु और गोटेक बात के कहन, वो कहन कि हमरे के कोनो इनाम चाहे शाबाशी पावे के आसरा नी करके ईश्वर के सौंपल काम के पूरा करे चाहिए। नी होले हमार विश्वास के अपन काम में कैसन दिखाई पर काम बिना विश्वास बेकार है के ये सेवा काम के गहराई से बाध्यता से नहीं मगर प्रेम और खुशी राजी से करे चाहिए। कभी कभी हमार सेवा काम व्यापार धंधा के कारोबार लेके होवे तो ही मोके मदद करबे होले मोह तो के मदद करबो, तो ही मोर ठिन आबे होले मोह तोर ठिन जाबो, तो ही मोके मोर दरकारी चीज के देबे होले मोह तो के तोर दरकारी चीज के देबो। जरूर हमरे के अपन जीविका लगिन अनेक काम मन के पैसा मजूरी चाहे तनख्वाह पावे के मतलब से करे चाहिए होले हो सब कर और सब रकम के पड़ोसी सेवा के खाली पैसा खाए पिए मान मर जाए प्रशंसा शाबाशी स्थान मान और पदवी पावे मतलब से नहीं करे चाहिए। एक एक बेर कभी कभी इसने है ईश्वर और समाज के प्यार लगे कटिक समय होले हो मुफ्त में काम करे चाहिए। का हमरे एक एक बेर जहां कोनो नहीं बैठा है पैसा हो नहीं, भोजी बात हो नहीं, मान सम्मान हो नहीं, इज्जत हो नहीं, ऊंचा सीट हो नहीं, वहां एको घड़ी सेवा मदद भलाई करे और समय नष्ट करे जाहिल की। आज के सुसमाचार पाठ काहेल की कितनो सेवा काम कर ले हो वो काम कराल पाचे उकर बारे डिब डिबी नहीं पीटे चाहिए। सब काम मोय कर लो मोय कर लो, मोर बिना वो काम नहीं होता, मोय रहतो होले वो काम करे नहीं पड़ता। इसन काहे अभ्यास आहे की इसन काहे रवरे के अभ्यास। आहे कि कभी कभी बड़ाई पावे, नाम कमाए और इनाम पावे के बदली हमर इनाम इतने होवे दूसरा मान के गाइर, निंदा गिला, हिसिंगा पटंगा, असहयोग इत्यादि। होले हो का हमरे ई रकम के आ धन्यवादी काम और आ धन्यवादी के सेवा खाली ईश्वर और मनवा मन के प्यार लगिन कार्य ले तैयार रही की बहुत कठिन। सेकर से आज के पाठ में लिखल लेखे बेर बेर विनती करू, हे प्रभु हमार विश्वास के बढ़ाई देव, हे प्रभु मोर विश्वास के बढ़ाई देव। विनती, हे दुलारू प्रभु मोर विश्वास के वरदान लगिन राउरे के का देवेक परमो। राउर उपरे पूरा विश्वास करके मैं अपन गोटा जीवन के राउरे के सौंप देवात हूँ। मोर कमजोर विश्वास उपरे दया करू और मोर विश्वास के बढ़ाओ। मोर से जे करे खोजिल से करू। आमेन।